अस्सलामु अलैकुम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सूरत अल-मुम्तहिना। या अय्युहल्लज़ीना आमनु ला तत्तखिज़ू अदुव्वी व अदुव्वकुम औलिया तुल्कूना इलैहिम बिलमवद्दति वक़द कफ़रू बिमा जाअकुम मिनल हक़ युख़रिजूनर रसूल व इय्याकुम अन तुअमिनू बिल्लाहि रब्बिकुम इन कुंतुम खरजतुम जिहादन फी सबीली वब्तिग़ाअ मरज़ाती तुसिर्रूना इलैहिम बिलमवद्दा व अना आलमु बिमा अख़फ़ैतुम व मा अअलनतुम व मन यफ़अलहु मिनकुम फ़क़द ज़ल्ल सवाअस सबील। इन यस्क़फ़ूकुम यकूनू लकुम अदाअन व यबसुतू इलैकुम ऐदियहुम व अलसिनतहुम बिस्सूइ व वद्दू लौ तकफ़ुरून। लन तनफ़अकुम अरहामुकुम वला औलादुकुम यौमल क़ियामह यफ़्सिलु बैनकुम वल्लाहु बिमा तामलून बसीर। क़द कानत लकुम उस्वतुन हसनतुन फ़ी इब्राहीम वल्लज़ीना माअहु इज़ क़ालू लिक़ौमिहिम इन्ना बुराअउ मिनकुम व मिम्मा तअबुदून मिन दूनिल्लाह कफ़रना बिकुम व बदा बैनना व बैनकुमुल अदावतु वल बग़ज़ाउ अबदन हत्ता तुअमिनू बिल्लाहि वहदहु इल्ला क़ौल इब्राहीम लिअबीही ला अस्तग़फ़िरन्न लका व मा अमलिकु लका मिनल्लाहि मिन शै। रब्बना अलैका तवक्कलना व इलैका अनबना व इलैकल मसीर। रब्बना ला तजअलना फितनतल लिल्लज़ीना कफ़रू वग़फ़िर लना रब्बना इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। लक़द कान लकुम फ़ीहिम उस्वतुन हसनतुन लिमन कान यरजुल्लाह वल यौमल आखिर व मन यतवल्ला फ़इन्नल्लाहा हुवल गनियुल हमीद। असल्लाहु अन यजअला बैनकुम व बैनल्लज़ीना अदैतुम मिनहुम मवद्दा वल्लाहु क़दीर वल्लाहु गफ़ूरुर रहीम। ला यन्हाकुमुल्लाहु अनिल्लज़ीना लम युक़ातिलूकुम फ़िद्दीनि व लम युख़रिजूकुम मिन दियारिकुम अन तबर्रुहुम व तुक़सितू इलैहिम इन्नल्लाहा युहिब्बुल मुक़सितीन। इन्नमा यन्हाकुमुल्लाहु अनिल्लज़ीना क़ातलूकुम फ़िद्दीनि व अख़रजूकुम मिन दियारिकुम व ज़ाहरू अला इख़राजिकुम अन तवल्लौहुम व मन यतवल्लाहुम फ़उलाइका हुमुज़ ज़ालिमून।
يا أيها الذين آمنوا إذا جاءكم المؤمنات مهاجرات فامتحنوهن جاءكم المؤمنات مهاجرات فامتحنوهن الله أعلم بإيمانهن فإن علمتموهن مؤمنات فلا ترجعوهن إلى الكفار لهن حل لهم ولهم يحلون لهن وآتوهم ما أنفقوا ولا جناح عليكم أن تنكحوهن إذا آتيتموهن أجورهن ولا تمسكوا بإسام الكوافر واسألوا ما أنفقتم وليسألوا ما أنفقوا ذلكم حكم الله يحكم بينكم والله عليم حكيم وإن فاتكم شيء من أزواجكم إلى الكفار فعاقبتم فآتوا الذين ذهبت أزواجهم مثل ما أنفقوا واتقوا الله الذي أنتم به مؤمنون يا أيها النبي إذا جاءك المؤمنات يبايعنك على ألا يشركن بالله شيئا ولا يسرقن ولا يزنين ولا يقتلن أولادهن ولا يأتين ببهتان يفترينه بين أيديهن وأرجلهن ولا يأسينك في معروف فبايعهن واستغفر لهن الله إن الله غفور رحيم يا أيها الذين آمنوا لا تتولوا قوما حسب الله عليهم قد يئسوا من الآخرة كما يئس الكفار من أصحاب القبور صدق الله العظيم.